हम खाइले जय हो। ओई काई बजाइले तो हमरा मोहल बच्चा के गुजरा होखले देखा थानी हर उत्तर देश से घूमत फिरत आवतानी एको बेटा के दिखाई नहीं दे भाई जेकरा दूरा पर जाता नहीं तेकरा दूरा पर जाता नहीं खाली पेटिए बा हो उत्तर सब गांव से घूम गईली चला तानी दक्षिण गांव में वहां बाकी ना बा जहां जाता नहीं तहां खाली बेटी दिखाई देता बेटा कहूं नहीं के दिखाई दे हम इनके रोटी रोटी मर गई ए भाई हाँ अरे कौन हो गांव के नाम तो बड़ा भारी बा। ए भाई हाँ बिंदेखरपुर। ए भाई कौन कहाँ जाए के बा? बिंदेखरपुर बिंदेखरपुर। बिंदेखरपुर जाए के बा? बिंदेखरपुर जाए के बा। अच्छा हाँ बिंदेखरपुर हमने नहीं जाना था ना अपने तो सब पकड़ोल बानी हाँ अपने बाड़ी पकड़ोल कैसे कैसे हाँ अपने से पूछा तारी कौन गांव बा तो अपने कही हम तो अपने बताई थी कौन गांव बा अभी तक बतावा तानी ना ई कौन गांव है इता मोहम्मदपुर कहले नहीं पकड़ोल यहाँ के सब गांव के लोग पकड़ोल बा जब पहले ही कहती से हम मोहम्मदपुर बात हम बिंदेखरपुर कहती है भाई न देख लिया तो कह लिया बिंदेखरपुर यहाँ के सारा गांव लोग पकड़ोल बा सब कौन से बा पहले ही कह दिया से हम जान बिंदेखरपुर जब जब जानती तब कह दिया अपने के अच्छा भाई हाँ ऐसे आगे कौन गांव पड़ेला ऐसे अगाड़ी रामपुर। रामपुर हाँ अपने रामबाड़ी का ना जी ना काहे रामपुर गांव के नाम बा। गांव का नाम बा हाँ कल सौसे गांव रामे बा ए भाई हाँ रामपुर पड़ेला हाँ अच्छा रामपुर में हम आ गए नहीं यहाँ देखा था नहीं बड़ा हब कब कौन चीज का बा हो हबगम का मतलब अपने के कुछ मालूम नहीं खे ना कहता नहीं हमार रोजी रोटी ये बा। कहाँ जाता नहीं तेकरा दुआरा पर सब हंसी खुशी से बात ये कथी के हब का बताई था तो सुनी ना अपने सबके भाग जा गई। भाग जा गई हाँ का भाई ना अपने सबके इतने दिन तक दुख रखा अच्छा अब बैठ के सब खाई या तलब मिली फ्री में। हाँ हाँ मालूम बा राजा जनक जी के अयोध्या में दशरथ महाराज के 4 गो पुत्र जन्म दिले बा। हाँ भाग जा गई हो भाग जा गई राजा के घर में 4 पुत्र जन्म दिले बा अच्छा ठीक बा अब बबुआ के अपने भैया का बोला बतानी झंझटिया के ए झंझटी झंझटिया चिल्ली के यहाँ तहाँ झंझट करे रहले आज तक ले पानी से भगवान जी मगर झंझटिया का पता न लगाता हम बोला बतानी झंझटिया के